बना रहो। अरे जी ये राहुल राज तहार मैखे जोड़ा ये भैया बना रहा यही तभी। आई देखो मुकेश भैया के पैड पर। अरे जी ये टंगारी भाई जी हो छाप द होली में। इहे फागुन के महीना में एगो भौजाई अपन ननद ले कहतिया ए ननदो का भौजी अतना बड़ा चिकन आइल जा तड़ू का खा तड़ू हो पावर प्रकाश खाता रोटी पाव रोटी है देखा तनी कि तार पेट फूल गइल है चोली टूट गइल कैसे भइल ह तारा बुझात नहीं खे। हमारा बुझाई तो पूछती हम ए भौजी तारा से मोए बतावे नहीं हो तू जानत नहीं खू कौन चीज पूछेलू लागत कि मैं मुरई खा तड़ू गोलू भे के खेत के ना होगा खेत में बैगन बोआइल बा कैसे पचावत तड़ू सुशील भैया के दवाई लेके खा ले ठीक है बा भौजाई कहतिया ननद से मंज भैया हर की नया पेन्हले है बारू चोली सियनिया टूटल कैसे खूटी लागल बा खूटी उमा सकर भे खेला कोई लानू हो अरे वो तो हर की डिस्को भैया तने कर पर ध्यान दे कि हमार हई ननद कहां जाती है सरसों में तू ही नु छूट देले बाड़ू हम छूट देले बने हां हो हर की नया पेन्हले है बारू चोली सियनिया टूटल कैसे कि नया पेन्हले है बारू चोली सियनिया टूटल कैसे ए ननदो फागुन में पेट बोला तोहर उठल कैसे ए ननदो फागुन में पेट बोला तोहर उठल कैसे नया पेन्हले बारू चोली सियनिया टूटल कैसे नया पेन्हले बारू चोली सियनिया टूटल कैसे ए ननदो फागुन में पेट बोला तोहर उठल कैसे ए ननदो फागुन में पेट बोला तोहर उठल कैसे कहतिया तोहर जवानी भइल तूफानी करेल काहे अनकानी हो तोहरे पोरे गदराइल दहिया फानेल वतना छानी हो ए ननदो का हो भौजी हमारा लागत कि कहीं मुकेश पाइड वाला से सेटिंग तार नहीं खेनु भइल ना हो भौजी देखो तनी ओकरो मिस को लाई रहत तारा मोबाइल पर यार हवन पहिले तोहर के जवानी भइल तूफानी करेल काहे अनकानी हो तोहरे पोरे गदराइल दहिया फानेल वतना छानी हो तोहर जवानी भइल तूफानी करेल काहे अनकानी हो पोरे पोरे गदराइल दहिया फानेल वतना छानी हो लोटा चुआ तट पेनी तोहर फूटल कैसे लोटा चुआ तट पेनी तो
कैसे बिगड़ल ह कैसे बताई सारा अंग में रंग लगवलू मजा लेलू हक यार से ए ननदो का बाबूजी है सलवार में तर दाग कथी के लागल बा सरसों के हां ई सरसों में घुसरल हु का हो हां गोरनी बहरी अरे महकताटे सारा शरीरिया दाग लगल सलवार में आग लगल सलवार में आग लगल सलवार में देखो तार कोनो अंग बाकी नहीं खे हाँ। नीचे से ऊपर तक मैं लगौले बाड़ू कहाँ कहाँ खेला कैलू हो बुझत नहीं हम अरे सारा अंग में रंग लगवलू मजा लेलू हक यार से महकताटे सारा शरीरिया दाग लगल सलवार में पहिले उठानी में सुजनी जुटल कैसे पहिले उठानी में सुजनी जुटल कैसे ए ननदो फागुन में पेट बोला तोहर उठल कैसे ए ननदो फागुन में पेट बोला तोहर उठल कैसे तेगारी भैया तनी खबर तनी लो तो कहाँ कहाँ जाती आई कब रहरी में तो कब सरसों में एकरा के परसों देखल अनि रही पूछा तो जुमराती भैया ले कहतिया गंदा वीडियो देख के ननदो मानवा बिगड़ल होली में मिलल हमरे चलते छूट रंगवा लगवल चोली में हमारा से एक दिन जितेंद्र डाउनलोडिंग मोबाइल सेंटर बतावत रहलन कि तहर आवत या ननद तो कैसन कैसन फिल्म डालावती है कहती है कब सनी लियोन के डाल दो कब होकर डाल दो कितना शिकायत सुनी गंदा वीडियो देख के ननद मानवा बिगड़